अजय दिन में है मेरे रे बाबू। हाँ बड़की माँ। बेटा हमर ज्योति जाए रही करली बात तोरा सब समाज से हाथ जोड़ के विनती कइने रहा कि हमरा माए के कम से कम देखिया, लेकिन आई समाज के कोई मरण मंजन हमरा दरवाजा नहीं लेकिन ज्योति की माए तोरी करी की जिंदा छे। अरे राह लाग गेली तो कहे के जाके देखिए से कौन असगुन से लिया। बड़की माँ तोहर बेटा जे रहो ज्योति महाराज ओकरा कैली बनस जेना कते दिन भेलो या। बेटा बेटा आहो माँ मारा आहो बीता राला से गाओ आहो यादा दिला होइला। जाहो जाहो। और आइए आप हैं संत श्रोमणी श्री शंकर मंडल, इनकी सुपुत्री निक्की कुमारी, सुपुत्र दिलकुश कुमार और रुचि कुमारी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के अपार। बाबू सा देखियो एक माँ एक बेटा के लिए कतेक तरस रहल छै, 12 वर्ष के याद दिलल के त रोए रहल छै। वएह त कहब दूध से बड़का मिठाई नहीं छै, दूध दूध से बढ़ के मीठा नहीं छे मके आंचल से, मके आंचल से बढ़ के राजा नहीं छे, मके आंचल से बढ़ के राजा नहीं छे। यो दूध से बढ़ के मीठा नहीं छे, यो दूध से बढ़ के मीठा नहीं छे, मके आंचल से, मके आंचल से बढ़ के राजा नहीं छे, मके आंचल से बढ़ के राजा नहीं छे। जय बाबू के यो मान छे, जय बाबू के दुनिया में मान छे, वकरा कोनो जनम में कमाए छे, वकरा कोनो जनम में कमाए छे, माता पिता के राजा छे, धन दौलत बढ़ के कुछो नहीं छे, माते आंचल से बढ़ के राजा ओ। मरर बाबू बड़ा जतन से बेटा के पोसते रही। आज 12 बरस में अपने बेटा की याद दिला दिलके। मरर बाबू बेटा के कारण आज हम कैसे दुनिया संसार बर हो जाए अतन से मरर जी। आ ज्योति बेटा के अमहु पोसली। बेटा गेलई तनुरी बान बनवास। बारह बारुसा बाल बाबूसा, बेटा के हो पोते बेहोसालियै, बेटा गेल हो केंदुली बा बनबा तमोरा। हेलो बड़की माँ, आए कोई दुआर पर सर समाज के लोग आबैया तो नीक बजा पूछे तू काने छिके बड़की माँ। जय हो जय हो। हे मरर बाबू, दुनिया संसार में मालिक हमरा एगो बेटा दे। ओहो आई 12 बरिस से बेटा के कंचन कया हर लेल के बढ़िया कुष्ठ निर्माण का का कल बाल का भेज दल के। आई 12 बरस पर मरर बाबू तू बेटा के याद दिला दे। केना नहीं कानबे चाहे बेटा के 9 महीना उम्र में रखलिए, 10वां मास जन्म दिलिए, 16 हाथ के सारी सोरी घर में सरात लिए। मरर बाबू मोर बेटा की याद नहीं। गौरव सागर जगन्नाथ चाहिए और तो भेजियो राम। अपने पूछलिए कि तोरा बेटा के कते दिन। मरर बाबू हाँ बड़की माँ, हमरा बेटा के 12 बरस पूरे में 10 रोज बाकी छे। 12 बरस बड़की माँ तोरा बेटा का कन्नी बने से जगह तोड़ गेले या। आगे नहीं ए हमर बाबू, हाँ बेटा का जन्म के लिए हम कते दिन भेले आ कि नहीं भेले जानबे हम। हमरा बेटा का 12 बरस में 10 रोज बाकी छे। 12 बरस में 10-5 रोज के कोनो माने नहीं छे बड़की माँ। हाँ मरर बाबू अपने सही कहे छे। जा 12 बरस बीत गेले हे संत समाज बाबा, कोई 10-5 रोज के कोई माने नहीं होइ छै। अहाँ की कहै छियै से कहू। जकरा घर से बाहर 12 बरस बीत जाय छै बड़की माय, हाँ, ओकरा लिए शुद्ध बात हुआ पड़े छै। उ केना के? तोरा लौआ बाभन के मंगबे पड़तो। आगे मैं उ कथी ला है? तेरा घर के निपावे पड़तो बड़की माय। तेरा घर के निपावे पड़ता है। हाँ, तोरा कुश के कुश पुत्र बनवे पड़तो। आगे मैयो कुश के कुश पुत्र। हाँ, 7 बान के ऊख बनवे पड़तो। आउ की करू? अच्छा ये बता बड़की माय, तोरा घर में और कुछ हो? हमरा घर में? हाँ। ए हमर बाबू, हमरा घर में एगो हम छियै, एगो दुल्हिन छै। एगो और कुछ हो? अब न छै? दुल्हिनो तोरा सलखी नदी छै। आहा, दुल्हिनो तोरा घर में छै? हाँ हमर बाबू, दुल्हिनो छै। अच्छा ये बता, घर के मालिक तू छी कि तोहर दुल्हिन छियौ? कत्ते से ई सवाल रख दिला मलर बाबू। जै दिन से ई नीतीश के राज भेलैया, ओ ओहि दिन से बुढ़िया माय के कोनो मनोमान नहीं, दुल्हिन जे कहते वएह हेतै। आ जाउ यदि सासू माँ कनिको कुछ कहि देलकै, अगर सासू माँ कहते समाज बाबा, कहते हे कन्या, कन्या कुछ नहीं बाजै छै। कहते कन्या, कहते कथी लए टट्टर करै छियै? कहते एक कप चाय नहीं बनेबा? बनबे नहीं आ राखल छै ओहिठिना। आब की करतै? तऽ यही लए कहै छियै, जहिया से नीतीश के राज भेलै सासू माँ के कोई बात नहीं छै। नीतीश के बात बड़की माय कथी लाबै छी, ई नहीं कहि सकै छी जे हमर दुल्हिन मालिक छियै। आहा, हे भगवान, हे हमर बाबू, हमर दुल्हिन, हमर दुल्हिन, हम जे कहब वएह सुनतै हमर दुल्हिन। अरे तोरी, लाखों में एक छै। लाखों में एक हमर दुल्हिन छै। आहा। मरर बाबू, एक बात हमरो मिल लेबै? कोन एहन बात छै बड़की माय जे तू कहै छी मरर बाबा एगो बात हमर नहि मानबै? कोन बात छै कही तऽ? 12 बरिस पे आए हमरा दरवाजा आयल, के जाने छै कि हम मर जेबै एहि दुनिया संसार से कि अपने कतौ चलि जेबै। मरर बाबू मान लेबै हमर बात? कहबी तब ने मानि लेबै। आइ दुल्हिन के दरवाजा पर मनबै छियै, कम से कम अहाँ एक नजर देख लेबै। हे बे, रातियो एलै दुल्हिन। और हमरा दुल्हिन के दोनों हाथ से आशीर्वाद दे देबै। दोसर दिना घूर फिर के एबै तऽ नहि देखबो तोरा दुल्हिन के। कहै छै हे दिनकर दीनानाथ बाबा, तहिया हमरा खातिर उ दिन सुदिन हेतै कि मरर बाबू हमरा दुआरि पर एतै। आइ 12 बरिस पहिले मरर बाबू कम से कम हाँ कहि दिअ कि दुल्हिन के हम लाइफ देखा दै छी। अच्छा बड़की माय, जब तोहरे के प्रेस डालै छी तऽ जरूर तोरा दुल्हिन के देख के जेबो। ठीके छै। अरे तोरी के। और आइए आप हैं कामतन कामत, और आइए आप हैं संत श्रोमणी सत्य नारायण कामत आकाश कुमार। इन्होंने बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में शानदार 201 रुपए नवाजे हैं, दान किए हैं, पुरस्कार दिए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के पार होंगे। जय हिंद, जय भारत। दानी बाबू के दानी के मनसा दहन पूरा हे भगवती माँ, दानी के मनसा दहन पूरा हे भगवती माँ, हे भगवती माँ, हे भगवती माँ, हे सरस्वती माँ, दानी के मनसा दहन पूरा हे सरस्वती माँ, दानी के मनसा दहन पूरा हे सरस्वती माँ। ओ आओ बैठा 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 मरर जी। लइका।